केतना घर में बैठ रहबो जाबो टुकुन गांव दिगे, घरे भी तो कोनो नहीं के खाए के ले। का करा था गो? चार झराती काकी, रो काकी चिया रान देवा थी। आ काकी बट। बोटा काकी पानी आन देवा थी। ले काकी पानी पी ले। की खाए के आले काकी? की खाए के आबे, घर में तो कोनो ही नहीं खे। रो काकी तोर खातिर भात आन देवा थी। कितना भला है बहुटा, दूसरा के भी दुख दर्द बुझेला। ले काकी भात खाए ले। हाँ, घर में जितना कुछ है सब बोला के दे दे। इखर बाप कमाई के राख दे हिया। केने एरकम बोला थी माँ, गरीब मानुस लगे बैठ के हिया आयला, निजर गाँव के तो मानुस लगे। मोर एकटा बात कान खुल के सुन ले, तोर बाप घर में फ्री में आयल के जान, मोर घर में नहीं। और भीख मांगा तो कि हमनी के बात ते सुनो थी, भाग हिया से। घर में चो बहू। ए भाऊजी, भाऊजी। बाप रे, कौन के बेला उठे आज? तो हमनी घरे नहीं आइसला, आज हमनी घर में कार कम से आए खोलक। भाऊजी, मोर बेटा के शादी लग जा है, आगे महीना के 20 तारीख में शादी है, ओहे टकर ले नावता दे काही। ए जे लेवा शादी कर काट। ए भगवान, अखन तो चाइसले इतना दूरिया तोर बेटा के शादी में जाबो और ओकर खातिर दामी दामी प्रेजेंट किनबो, तो कहू सहे एक जाए के लिए कितना पैसा खर्चा हुई। अरे भौजी, अपन रिश्तेदार से इनको बात करेला। सुई बात लगे माँ। अरे तोय का जानिसला, इरकम रिश्तेदार के मैं भाव से चिन्हिला, ई सब तो खाली पैसा के रिश्तेदार गिला के चिन्हेला। भौजी, तो सीमा पर कर दिले, मैं इतना धुरिया तोहनी घरे बेइज्जती करे के ले तो नहीं आही। ओ माँ, ठीक है बोला तो काका। तोय का जानिसला, तोय चुपेरा। अरे तोय का बोला थिस बेइज्जती कर बात, तो जानो के हो तो के फोन करके तो नहीं हका है। जाते बुझी, लेकिन एकटा बात याद रखबे, इतना घमंड भाल बात नहीं लगे। फुजिर फुजिर मोर तो माथा ही खराब कर दे है। बहू, एक कप चाय बना के आन तो। बहू, मैं तोर काकी घर से जाए के आवत ही, घरे रहबे तो कहूँ नहीं जाबे। ठीक है माँ। मालती, ए मालती। माँ तो घरे नहीं के। कहाँ जा है? काकी घरे जा है, एकने आ जाए बट। कोई तो बहू अखन तक नहीं आवत है। आते होई। ए जे माँ आई गई। अरे जमुना, तो आहिस, इतना दिन पीछे आले, आज की बात है? बहुत परेशान में है मालती, रामू के बाप बीमारी है, घर में तो को टका पैसा नहीं खे, डॉक्टर बोले डागर हॉस्पिटल में लगे, अगर तो ये लोग पैसा और बंदोबस्त कर देते हले। अच्छा होले तो पैसा मांगे के ले आहिस। हाँ मालती। जमुना, मोखे तो भुलाई जा, मैं रिश्तेदार में पैसा के लेन देन बिल्कुल नहीं करीला। अरे तो किर को बात करत है मालती, खराब समय में तो निजरे मानुस कमाइला, अरे तोर पैसा अगर कमी है न की जे तो इरकम बात करत। अरे बा, पैसा है तो कि सबके मैं बांट देबो। तो के जन मालती भुला जाहिस। जे तो भी एक दिन गरीब रहिस और तो ठिन पैसा नहीं रहे तो मोर बूढ़ा सब खर्चा देत रहे तो देर और तोहनी के कितना मरम करत रहे तो भाल से जानी सिला। देख ले बहु इरकम भी मानुस होवेला कोनो समय टुकुन सहाय कर देहे तो गोटा जीवन निंदाते रही। और एक बात बोलतो छोटो छुआ के भला के मरम नी करेला। माफ करबे मालती मैं तो ठिना के भूले गई रही थाक जाओ थी मैं। बहुत एकदम एहसान जाता गाय जाएला। लेवा आलू प्याज आलू प्याज आलू प्याज आलू प्याज लेवा आलू प्याज आलू प्याज आलू प्याज आलू लेवा आलू प्याज आलू प्याज आलू प्याज आलू। ए सब्जी वाला खा रहा तो आलू कितना कीजी? भले होले दीदी आज तो याले सब्जी लेके खराब नहीं पावे तोर साइज तो बहुत पिछला है पैसा ही नहीं देला। माँ के बात छोड़ वो तो हिसका लेवा तू दर पैसा। गुरु गिला के तो खेदाई खेदाई के आमसाई जाइला मोई घुर घुर छी छी साला गुरु कार कर जे गुरु गिला आ जाइला गोड़ सर तो भांग देबो मोय आज। ए माँ गो मोर तो के जन हड्डिए भांग गेले। ए बहू बहू एक भगवान माँ तो गिर जाहे। की होले माँ? हाय गुरु खेदाई खेदाई के गिर गेली बहू। ए बहू एक गिलास पानी आन तो। हाँ माँ आन दो थी। लवा माँ पानी पी लवा। की जमाना जे अलग एकोटा मानुस भी ना आयल मखे देखे के ले। आजकल के मानुस इतना मतलबी हो जाहे कि हो जिएक मोरेक से कोनो मतलब नहीं है। एखन केने एरको बोला थी माँ काकी आरे पैसा खोजे कले जे काका बीमार होते बल्कि तो भी तो काकी के पैसा नहीं दिले काका के तो देखे भी नहीं गेले। आरो जखन शादी में जाय कले नेवता देख के आए रहे काका तो पेरजेन देख लगी बोल के तो नहीं गेले और काका के बेजोदी करके भेजाले। तो जखन दूसरा करे नहीं जाबे तो दूसरा मानुस तोर घर में की करे काही। हाँ बहु तो ठीके बोलथिस मोर से बहुत डांगर भूल हो गेले। मैं अहंकार में सब भूल जाय रही ऐसे मैं कोनो दिन अहंकार नहीं करबो।